ये है वो आप वाली हो, जो न्यू कहा था कि अजूबा बताया था, अनसुणी जो लिखा बता रखी उसमें। अरे बुहाणा में एक बूढ़ा आदमी था, बुढ़ापे के कारण आंधा हो गया प्रधान जी। उसने गेडिया ले रखा, एक पाणी की बोतल ले रखी, छोरा क्रिकेट खेले था। बोले, "रे छोरो, उरे सी खाडो होया करतो।" छोरा कोनी बोला, "रे छोरा, खाडो थो रे उरे सी एक।" बोले, "दादा, सोलिया हाथ ने होइए, सोलिया ने, सोलिया ने।" दादो सोलिया कानी हो लियो, बोला, "आई सीधो चाल पड़े।" वो सीधो चाल, खाडा में कपते चाल, बोले, "या हवा जगह तू बूझे तो वा।" ये है बाप वाली तर्ज मैं सुनाऊंगा। पास में बिठा लिया जिसे पत्नी कहा जाता है। जहां पति पत्नी का प्रेम, वहां पर टोटा ना रहने का, वहां टोटा के मांगे। और ये याद रखने का सूत्र समाज में, इसलिए इन संस्कारों की कमी होगी, ये संस्कारवान ना तो प्रचारी रहे, ना फिर सुनने वाले श्रोता रहे। परसों का हमारा प्रोग्राम था, उसमें एक आगे आगे काणो बैठे सुधीर, एक आंख से काणो, "मास्टर जी, कोई फलडा भी बगाओ।" मखा, इरली में लाग गो तो पकड़ के कुण ले जागो? सुसरगण छुरी लगा रखी है, मोरे फलडा बगा। जन्मांध होता उसका हिरदा चानना, वो तो टटोल टटोल के चलो जाता, अंध होड़ा का बहुत मुश्किल हो जाए। पास बिठा समझावण लागी, सुणो मेरे भरता। मन के हारे हार मिले, ओ पास बिठा समझावण लागी, सुणो मेरे भरता। मन के हारे हार मिले, पास बिठा समझावण लागी, सुणो मेरे भरता। मन के हारे हार मिले। मन के हारे हार मिले, मन के हारे हार है, मन के जीते जीत है। मन के हारे हार मिले, हिम्मत मत हार जाइए। कितनी जगह इसमें टक्कर है, इसमें ये तो मास्टर सुरेश पाल जी ने भी लिखा है, भले इसमें धन्यवाद प्यारे लाल जी, इसमें काफियाबंदी भी है। ये बोली घबराइए ना, देखो, कर्जा और बीमारी बढ़े दिन रात रहे हो भारी। बढ़े दिन रात रहे हो भारी। तेरी बढ़े दिन रात रहे हो भारी। बढ़े दिन रात रहे हो भारी। न्यू प्यारी धीर बंधावण लागी न्यू। ओ प्यारी धीर बंधावण लागी। जहाँ पति पत्नी का प्यार, स्वर्ग जिसा घर बार मिले, पास बिठा समझावण लागी, सुणो मेरे भरता। मन के हारे हार मिले। प्यारी न्यू धीर बंधावण लागी। जहां पिया पत्नी का प्यार, वहां सुर्ग जिसा घर बार मिले। जहां पति पत्नी का प्रेम होता है, वहां टोटा नहीं रहा करे। क्या करोगे? प्रण परमार्थ लगा लियो कस के। दिन और रात साथ में रह के सुख मिलता है दुखड़ा सह के। सुख मिलता है दुखड़ा सह के। यूं कह के वो यादी दिलावण लागी। यूं कह के यादी दिलावण लागी। देखो नजर फंसा, जहाँ दोनों ने रोजगार मिले। पास बसा सब। क्या बात है, मेरे घर का मन के हारे हार मिले। निगाह पसार के देखो, दुनिया में कहीं रोजगार दोनों नू ही मिल जाएगी अपन। ये ध्यान करो आप कहीं बैठ के। और एक काम करो, कर लो प्रण, गांठ लगा लो कस के, कस के, बदल लो जो नाते आपस के। बदल लो जो नाते आपस के। तो नाता बदल लो अपना। हंस के सलाम मिलावण लागी नो। ओ हंस के सलाम मिलावण लागी। हिम्मत का हथियार इतिहासों में सार मिले। आस पास में जावण लागी। सुनो मेरे भरता, मन के हारे हार मिले। उस बिपता में भी हंस के सलाह मिलाई नहीं, बोली, एक काम करो, अपने ये नाते बदल दो। क्या करोगे कि मैं आपका साला बन के, तुम पति नहीं, तुम मेरे जीजा और मैं साला। क्यों, पति पत्नी, जीजा साला भी बन जाए तो कोई बुरी बात नहीं। अपने घर के सामने कुआ है सार्वजनिक, यहाँ पर अब तो ये चार दीवारी वगैरह होगा ना, खुली जगह पड़ी थी, उरे लुहारा का गाड्डा पांच सात उतर रहा। तो लुहारिया तो पानी की टंकी के पास प्रधान जी आके गाड्डा रोके, या स्कूल का आगे, जित माणसां की गहमा गहमी हो, उठे गाड्डा रोकेगा लुहार अपना। क्यों? सारे गांव ने मालूम हो जाओ, टाबर बता दी, लुहार उठा रहा है। उखड़ा रे कौन सो? शाम कैसी मैं बोतल ले रखी पानी की, घूमण खातर जाऊं, लुहारा गाड्डा गंजा 5-4 मिनट खड़े होना पड़े। दादा राम कुंवर सुवासरा वाला धोती बलवा ली थी। दादा राम कुंवर बैठ गया लुहारा का गाड्डा के पास में, सरपंच थे वो, भजनी भी थे, सरपंच भी थे। हाँ, वो सारो कूट के न बुझा रहा, कहते दादो वहीं पर बैठ गो, धोती छिल गई आई। बा बोली, हम चित्तौड़ का, हम राजा सा, हम चित्तौड़ का। लुहारी बोली, म्हारो किलो से उठे चित्तौड़ में। जब राम कुंवर बोलो, हम तो भाई थारा न्यूए ऊपर ने पाया देख्या, खाटा का न्यूए गाड्डा में हांडता फिरता देख्या, और हमें थारा सूंथर बळता देख्या। धोती सिलक री, बताओ हाथ को नहीं। वो रियल बात ही, कोई मिसाल नहीं है। बोला न्यूए कदे फूस की छाबड़ी खातर घुलता पाया, कदे क्या खातर, हमें थारा न्यू सूंथर बळता देख्या। और बताओ कने लाग री वाह वाह गालन के। और बड़करू बड़का, मैं पहले कोने बताई थी कि। तो वो 5-7-10 मिनट लुहारा गाड्डा कन खड़े होना पड़े। सांझी 5 बजे छोरी छापरी बहू होटली पानी का लाग रही कि पणघट का कुआ वो तो। और वो लुहार लुहारी में रोटी खान दोनों एक थाली में। तले रोटी घाल राखी, ऊपर सब्जी घाल राखी, बाकी बाकी बड़ी बड़ी रोटी। और वह लाग रहा दोनों। मैं सार करके ना, मैं सार करूं, मेरी तो आत्मा आप जानते हैं। मन्ने रे एक काम कर, तू म्हारे एक थाली और लिया कि न्यारे न्यारे खा ली, तू अड़ै खा रही से एक साथ लाग रही है। के हो गया तो? मुझे टाबर टिकर देखण लाग रहा, बहू बोतल देख देख हंसे तो हंस्या जागी मारो, म्हारी बैटरी घास है, हंस्या जागी। तो मुझे एक थाली ले जाओ, जाओ जो उल्टी दे जाइए और ना भी दो तो ले जाओ, चाहे ले भी जाइए, क्यों म्हारा मुंह खाने में जाके थाली थोड़ी बहुत ले आओ, आजकल देने लगे थाली थोड़ी। बड़ो चाव चढ़े। पहले बरात को चाव चढ़ा कर तुम छोरा कहन था, हमारे घर आली के मुंह खाने को बड़ो चाव चढ़े। चावल का चौकीदार बोल, कोई जग दे दी है, कोई प्याला दे दी है, कोई थाली भर रखे। हम तो अच्छा स्पोर्ट्समैन होया करता, जब भी इतना बर्तन इकट्ठा कौन कर पाया था, जितना वह कर लिया इकट्ठा। हाँ, मेरे पास पहुंचे हैं खेल कूद प्रतियोगिता, स्वामी से ही खेल कूद प्रतियोगिता अगवाना इस तरह के तो, लेकिन उन बिना काम का इकट्ठा कर रखे है। लुहार नै बड़ी झाळ आई, वो सब्जी की मूछ भरी तो तळै टपकण लागी, तळै वे मूछ थी। मोड़ो न्यू तण को मेरे कानी। बोला, "तू कोनी खा, तेरा साळा के साथ?" घर साळा है तो खा ले, हाँ। तो वही के साळा जामै हो, के लुगाई जामै, ए, देखे तेरा प्रचार। पति पत्नी यदि जीजा साळा का नाता कर लेते हैं, कोई बुरी बात नहीं होती। बंधावण लागी, सुणो ले मेरे भरता, मन के हारे आदमी। परण कर गांठ लगा लो कस के, बदल लो जो नाते हैं आपस के। न्यू बैठ के सलाह मिलाई, मिली जब आंखें नीर भर आई। तेरी मिली किस्मत आंख भर आई। कविता ही मन भावण लागी। ओ कविता ही मन भावण लागी। ओ प्यारे लाल प्रचार ढंग न्यारा हरे पार मिले। पास बैठा सब गावण लागी, सुनो मेरे भरता, मन के हारे आदमी। एक दो बात मैं प्रिंसिपल साहब जरूर बता के लुहारा की, म्हारा दिनेश बड़ो राजी हो। एक लुहार बड़ा किमना सो कर रखे ज्यादा। मैंने बोला, "रे, घर ले ले, पड़ेगो तू घर ले ले, तो ले लेंगा, कौन बेचे सै? कौन बेचे है, ले लेंगा।" हाँ, बिल्कुल, बिल्कुल जी। ये नाता उनने बदल लिया, पति पत्नी का। ओ भैया, इनको तो सुबह दूंगा तन प्रोग्राम में, ढंग मांगणिया को आ रहे हो। साउंड वाला का साजना का मांगणिया गाँव रात न हो, पीछा कौन दिया, नहीं हो, तड़के ही दूंगा भाई, मैं तो सुबह दूंगा भाई। नाता जी, अब तो मैं आपके लिए नया नहीं, मेरे को बात बतानी पड़ेगी। सुधीर भाई भी आज आ रहा है, प्रधान जी भी आज भी था, मैं दो तीन प्रोग्राम बाद में मेरे को बदलना पड़ेगा था एक बार नाता, और अपने घर के आदमियों के सामने बता भी दिया करूं। उस जमाने में हलवाई बाद में करया करता, पहले भजनी करया करता ब्याह शादी में, मेल में कार्यक्रम होता, फिर आगे बरात में होया करता। हमने बहुत करे हैं, बहुत लोग जिम्मे पंडित जी से, उसमें जीवन का चाव होया करता। चार पांच प्रोग्राम था, मैं वापस घर ना आया, जब मेरे न्यू थी कि भी तावड़ा रोटड़ी बना दी तो खा के सो जावा। तो अपने जो गलियारा है इसमें ये काफी जगह थी, मतलब 10 गाड़ी निकल जाए इतनी जगह थी। मैं सो गया जी, एक मांग लिया पानी का, ले गया कि आराम से सोवांगा, ना कदे कोई टाबर रोगो, कदे कोई पाडड़ियो घुला जा, सो मेल की बात। और अपना जो गेट है बैठक के सामने, जालीदार गेट आपने देखा, गेट के पास मेरा पिताजी सुता था। ये सच्चाई, कोई मिसाल नहीं है। दो गाड़ी चली जाए इतनी जगह छोड़ के मैं चारपाई घाल ली। रात को एक गाड़ी रुकी आकर के, अल्टो। ओ सोहणिया, सोहणिया खड़ा हो, सुंडा जमादार का घर बता। मखो भैया, मैं तो उरा रिश्तेदारी मारा, मन्ने मालूम कोनी, पहाड़ के गेल जानकारी कर, म्हारे गांव में पहाड़ है छोटा, पहाड़ के गेल जानकारी करो भाई, मैं तो उरा रिश्तेदारी मारा। मेरा पिताजी जागता सुता, वा गाड़ी मटियाले जी की उनकी, वा आगे न करी, कदे गैल न करी, पर उनका पसीना आ गया, स्टार्ट करके मेरे सिराणे ले छोड़ी। मैं जागा हूँ, बड़ा सोण तो को दी नहीं है। पानी पी ले भाई, मैं कहा, "पी लो भाई।" मैं नीचे ना हाथ कर दियो, बोल लो, मैं नीचे ना हाथ कर दियो। अब वो पसीना आ रहा था, उन्होंने पानी पिया, बीड़ी पीड़ी थी सिराणे, वो पी। भाई, तेरो कौन सो गाम सै? को गाम डराणो सै भाई मेरा तो। चिमने डराणो, हाँ, चिमने डराणो। उठे के हम सां। हम रामबास के साम, हाँ, लोए लागा है भाई रामबास। क्यों डराणा बाबा जी, हम कई बार जाया है ना। मेरा मुंह में लिकड़ गई बात। तो वो उरे इतनी दूर के रिश्तेदारी की, वो तो झज्जर से भी आगे पड़ जाती। उरे के रिश्तेदारी है बताओ, मैं के रिश्तेदारी बताऊं? म्हारे घर में बताओ, मैं न्यू कह द्यूं मेरी भाण ब्याह राखी तो गलत, न्यू कह द्यूं मैं ब्याह हूँ रे तो गलत है, के बताऊं रे भाई, घणी दूर रिश्तेदारी करी रे, उरे के रिश्तेदारी है तेरी? मतलब बूढ़लो पड़्या का मेरी माँ ब्याह राखी है। मेरा पिताजी सारी बात सुन ली, ये सच्चाई है, मिसाल नहीं है ये। वो मेरे से ज्यादा मजाकी था। वो बोला, "रे उरे को से बताओ करूँ को भैया, मन्ने डर लागे रात ने पहाड़ के गैल से हमारा हरिजना को मोलर उठे जानकारी के लिए मन्ने लागे डर। तो तू हरियाणवी?" मैं कहा, "भाई मैं हरियाणवी बोल रही हूँ थोड़ी बहुत की, मेरा शैली ज्यादा हरियाणवी है, करीब करीब।" वो मोटा हंस पड़ा, बोला, "भाई बड़ा सत्यानाशी माणस है।" वो चला गया, चलो वो तो चला गया। सुबह धूप लिकड़ आई, मेरी आंख कोनी खुली। मेरे पिताजी एक गिलास चाह को ले राख्यो, एक गिलास पाणी को ले राख्यो। मन्ने बोले, "खड़े हो जा रे, रिश्तेदार भीतर सो जा।" मन्ने बोले, "जागे था के?" बोले, "राह कोनी बता के मैं आग लगा दे, सुसरा मन लगा डर रहा है।" तो बदलना पड़ जाता है नाता कदे कदे, माणस ने अपना आप टाइम में भी। हंस के सलाह मिलावण लागी, न्यू बैठ के सलाह मिलाई, मिली आपस में आंख भर आई। कविता आई मन भावण लागी, करे प्यारे लाल प्रचार, ढंग न्यारा हर बार मिले, हर बार कविता के अंदर न्यारा ढंग मिलता है। ये श्रोता आप जैसे कमेंट्स भेजते हैं, उनसे मालूम होता है। राधे श्याम बोल के बता दे। हो घोड़ों पर सवार चले, भेष बदल के वो बाला है। आण उदयपुर पहुंच गए जब बण के वो जीजा साला है। बण के जीजा साला है, बण के जीजा साला है। सापड़ नहीं होनी चाहिए। हाँ, हाँ, नहीं ना करना। जीजा और साला बन करके दोनों ने राजबाला ने अपना नाम गुलाब सिंह रख लिया, काल्पनिक नाम गुलाब सिंह, और अजीत सिंह का अजीत सिंह था। ये दोनों जीजा और साला बन के सेना के अंदर, सेना के अंदर सिपाही लग जाते हैं दोनों। इसी तरह रहते रहते बीत गया एक साल। अब आगे की वार्ता को सुनो सभी कर ख्याल। गुलाब सिंह, अजीत सिंह दोनों सेना के अंदर सिपाही और उदयपुर में राजा उदय सिंह के यहाँ नौकरी करते। समझो 10-11 महीने का समय बीत गया था। एक हिंदू का त्योहार दशहरा आता है, जो अब आगे आओगा। दशहरे के दिन हर एक राजा शेर का शिकार करना सबसे उत्तम मानता था उस जमाने में। तो दशहरा आए दिन बोले, "भाई, अपने अपने फार्म भरवा दे, जो भी सैनिक मेरे साथ शिकार के लिए जाना चाहता है, शेर का शिकार करने के लिए दशहरे को चलेंगे।" ओ केसरिया बाणाधार सेना, ओ के चाली त्यार, ओ के घोड़ों पे असवार, ले रे ढाल सेल तलवार। अरे केरी का शिकारी चले थे। केसरिया बाणाधार सेना होके चली त्यार, होके घोड़े पे सवार, ले रे सेल ढाल तलवार। अरे केरी का शिकार चले थे बन में, चले थे बन में। हाथी किराव चढ़ा अंबारी, संग में चाली वा सेना सारी। संग में चाली। राखी सेना सारी। त्यारी कर कर के रजपूत थे कद काठी के मजबूत। त्यारी कर कर के रजपूत थे कद काठी के मजबूत। देना साहस का सबूत, जिनकी देखी जा करतूत। देना साहस का सबूत, जिनकी देखी जा करतूत। नौकर चाकर सेवक दूत, खुशी थे मन में, खुशी थे मन में। केसरिया बाणा धार, सेना होके चाली त्यार, होके घोड़े पे असवार, तेरे सैन ढाल तलवार। तेरी कास पार, चले थे बन में, चले थे बन में। या इसमें छह जगह मिलान है। राजा हाथी के अंबारी, सारी सेना घोड़ा पर, जिनमें अजीत सिंह भी और गुलाब सिंह वो भी साथ थे। रहे थे जय जयकारे बोल, बजे थे पटाखे, बजे थे ढोल। पटाखे और बजे थे ढोल। पटाखे और पटाखे, ढोलां का खुड़का कर दिया। शेर ने भी कहा कि काढ दो जल्दी हो, वो बाहर आ जा। शेर काढ दो, इधर लाई रुकड़ा कर देने के। मिंडो शेर लिया मड़ो। पटाखे और बाजे थे ढोल, डोल रहा शेर बबर एक आगे, सैनिक देख नगर को भागे। डोल रहा शेर बबर एक आगे, सैनिक देख नगर के भागे। ओ इशारा कर बतलावण लागे, सन्मुख देख बात चकरागे। इशारा कर बतलावण लागे, सन्मुख देख मौत घबरागे। ओ महाराजा चकरागे रे, इब मारेगा छन में। मारेगा छन में। केसरिया बाणा धार, सेना होके चाली त्यार, होके घोड़े पे असवार, तेरे सैन ढाल तलवार, तेरे तेरी कास पार, चले थे बन में, चले थे बन में। सैनिक शेर ने देख के वापिस भाग लिए। हाथी के माथे में जाके दुहाथड़ मारी शेर ने, राजा भी घबरा गया कि भी थोड़ी देर में उधेड़न आलो है। गुलाब सिंह ने यू देख नजारा, झटपट कैरी को ललचारा। झटपट कैरी को ललकारा। मारा बांधे निशाना तीर, सिंह का गया कलेजा चीर। मारा बांधे निशाना तीर, सिंह का गया कलेजा चीर। फिर तो मिलगे दोनों वीर, अपनी सोच लई शमशीर। अब तो मिलगे दोनों वीर, अपनी सोच लई शमशीर। भाई राजा और वजीर, पसीना छूट रहा तन में, छूट रहा तन में। केसरिया बाणा धार, सेना होके चाली त्यार, होके घोड़ों पर सवार, तेरे सैन ढाल तलवार, करने वे तेरी का शिकार, चले थे बन में, चले थे बन में। राजबाला ने वो शेर घायल कर लिया। जब अजीत भी भाज के आया, कह्या राजबाला कि इस समय गुलाब सिंह की जान खतरे में है, जान की बाजी लगा के दोनों ने शेर को खत्म कर दिया। और राजा का जब जाके पसीना सूख गया। आखिर बची भूप की जान, लिया गुरु हुक्मी चंद से ज्ञान। लिया गुरु हुक्मी चंद से ज्ञान। ओ मान के गुरु सदा भगवान। ओ मान के गुरु सदा भगवान, होता कवियों में सम्मान। दिल में ना कोई गर्व गुमान, करता प्यारे लाल व्याख्यान। दिल में ना कोई गर्व गुमान, कहता प्यारे लाल अज्ञान करता। ओ करता सही व्याख्यान, गुरु से सीख्या बचपन में। सीख्या कदर मैं, ओ केसरिया बणा लाल सिन्हा, उसे सखी प्यार, उसे घोड़ों पे सवार, मेरे लाल तलवार, करने तेरी का शिकार, कलेजे बन में, कलेजे बन में। इसमें दो दो टकरी बनाई जाती है, हमने चार बनाई है। ये सारी वैसे हमारी रिकॉर्डिंग के अंदर है। ये राग रागनी संगम का जो हमारा चैनल है, ये सुधीर भाई का है, ये पैराडाइज है, ये सांवलोद का है, वीपीआर स्टूडियो है, ये रोहतक वालों का। ये तीन स्टूडियो साथ में काम करते हैं, इसलिए लगाई थी सारी, देखा था लगा के। राजा के प्राण बच गए, जान बची लाखों पाए। दरबार लगा करके बोला, गुलाब सिंह और अजीत सिंह को हाजिर करो दरबार में। तो दरबार में जाते हैं, कहो राजन। बोला, बेटा, गुलाब सिंह ने मेरे प्राण बचाए। दूर है तो और कर ल्या करना, दियो ना हो तो धोपिया ने करने कौन सरका दिया करेंगे। पदोन्नति कर दी जाती है, एक एक फीता और लगा दिया उनके, तनख्वाह भी बढ़ा दी। और बेटा अजीत, तू तो मेरी ड्योढ़ी का पहरेदार रहेगा, और गुलाब सिंह, तू जनानी जो ड्योढ़ी है उसका पहरेदार। आपकी ड्यूटी सिर्फ यही है, सिर्फ पहरा दिया करो हमारी ड्योढ़ी का। आपको नहीं कहीं पीटी परेड में जाना पड़े, ना किते और। कुछ तनख्वाह भी बढ़ा दी, कुछ इनाम भी दी, और साथ साथ वो काम भी बदल दिया उनका कि पराक्रमी वीर हो तुम, इसलिए जनानी मर्दानी ड्योढ़ी की दोनों को पहरेदार बना दिए। अब ये मेरे साथी, वो भी मेरे अनुज भ्राता हैं, बाबूदान सिंह सांगी को आज शायद कोई ऐसा कौन होगा जो ना जानता हो। बाबूदान सिंह का यहाँ कार्यक्रम हमारा 26 का है के? 26 का। आप सुधीर, हम भी जाएंगे, 26 तारीख का प्रोग्राम है चाउंडी सांगी बाबूदान सिंह, जो मेरे चरण स्पर्श करता है, इतना बड़ा आदमी होते हुए भी, और एक बड़े भाई का दर्जा देता है। परसों मेरा सुधीर भाई साहब के पास भी फोन करना और आप आइयो। उन्होंने ये और मास्टर राम स्वरूप ने ये मेरे को एक डिमांड करके बताई थी, बोला जी एक सांग की रागनी बनाओ दो चश्मी। अजीत सिंह और गुलाब सिंह दोनों जब ड्योढ़ी पर खड़े हैं वो, तो राजेश तूफान और बाबूदान सिंह गाएंगे। आप सुनाई थी ना, वहां भी बताई थी ना। सुनाऊं भाभी, हाँ, याद आ जा तो। हम तो विवाह पत्ती की जगह बैठा लिया है गरुड़ पुराण। मिलमा दोनों की बात होती है, सांग की मैं तो नहीं गाऊं, लेकिन ये बना के उन खातर दी है ये। भाई, ठाडी मत भरा करो, कम से बात है। ये टाबर था जब तो भराउन खातर रोया करता, ठाडो भराऊंगा, ठाडो भराऊंगा। जब तो कड़ी भर के को दिन भी पेट पटन लागे और बादी करन लागे, ये ठाडा फिर भर लावन लाग गया सो। सब ने चाह पकड़ा दी, मारली पार्टी इनको पकड़ाई। और दिन सी बड़ुंदा का प्रोग्राम था, ठंड भी अच्छी हो रही थी। वो छोरो चाह की ट्रे लिया फिरे, तो मैं काट के 50 को नोट में गया, या छह चाह उरे पकड़ा के चाहिए, बाकी का पैसा और। बोले, ले जी, ले, मैं, तू पहले लिया आयो, पर म्हारा वोट कोनी पड़े उरे। म्हारा वोट लागता हो तो तारी के मजमा ने पाँच छह चाह दो। चलो, चाह तो पी ले फिर भी। मैं तो प्रधान जी चाह पीऊं, जद भी कोठा लो रहा करो ने। खोल बांध होते हैं ब्याह शादी के अंदर, खोल बांध होया करें। कोई भाई हम या चीज लेंगा, ये चीज लेंगा। मेरे ब्याह में खोल बांध हुई थी, मेरी सासू ने बोली, न्यू कह दियो ब्याह में बोलो नहीं वो। ये रियल बात है, मैं धंधे पर खड़ा होकर कभी झूठ नहीं बोलता हूँ। ये की बार आज भाई पूछ ली उस तरह। ये खोल बांध करी गई थी, मेरी सासू ने न्यू कहा था, कोई भी चीज होती है वो हर जगह काम आती है। अति बोलना होता है वो थोड़ा हानिकारक होता है, लेकिन मेरे डटे कौन सा। एक मेरा कलाकार प्रधान जी, और आपने ज्यादा तो क्या बताया, मेरा हारमोनियम है ईसा काला, और दूसरी बात वो सफेद कुर्ता पजामा पर है, तो सफेद में रंग भी कम ज्यादा खिला है। जब उसकी शादी हुई तो सब लुगाई रोवे, ये बावली, या तो छोरी रियो केटो यो, यानी बड़ो फुक्कड़ो बड़ो से यो। आखिरकार नाट जा भाई, बोले, भाई नाटा तो कोनी, बात घट जा। मैं राजस्थानी भाषा में बताऊं, अपने में मोट्यारा ही बात घटा है भाई, छोरी खिलावनी पड़ेगी। अब वो विदा करया, जब टिक्का टाका काट के उनकी सासू ने बोली, बेटा देख, तन्ने मोती बरगी छोरी दे दी, और म्हारे कोई भी ठीचो काढ़ हो ना, सुनियो जी थोड़ा, सर्दी है जी, दे दो, उढ़ा दो, हाँ, बह के उढ़ा दो। हाँ, उढ़ा देंगा, ये नाम मेरा लाग जाएगा। न्यू कह देंगे 10वीं में पढ़्या कर तो, नहीं जी, तार चौंतरा ओढ़ लियो। सासू ने बोली, बेटा देख, अलबत्त तू आइए मत। और ब्याह शादी में हो ना किते न्योतो वगैरह की में आवे तो देखो, अलबत्त तो टालो मारिए, कोई ना कोई बहानो करके ना आवे तो रात ना अंधेरे सी आइए, और तड़के तन्ने दिन लिकड़्या पहली विदा कर द्यांगा। बोले, ठीक है माता जी। वो दिक्कत या थी, चलो फेरा तो हो गया, 3 साल हो गया, चिट्ठी कोनी गई सासू की, कूंट पाटोड़ी। चौथी साल ही भी है, सावण सा के महीना में, सावण उतरे सी फोन गयो, बोली, बेटा रोटी खाते हो तो चलो उरे करिए आके ना। और राजी हो गए, माता जी को, सासू जी को फोन आए सै, 3-4 साल हो गए ब्याह ने, अब तो सासरे चालांगा। सासू दूसरे दिन फोन करो, न्यू बोली, बेटा बस में उतरने तै 15-20 मिनट पहले फोन कर दिए, मैं इसी उतने बैठा के लिया होगा मोटरसाइकिल पर। बस अड्डा पर सालो पहले भी बाइक लिया खड़्यो पायो, बटेऊ 2 किलो केला ले राख्या, अमरूद ले राख्या, वो ले थैली, और भैंसिये बड़ा बैठायो बटेऊ ने, गाम के बाहर ही बाहर 1.5 कोस पर कुओ थो उठे लेगो, गाम में बड़न कोनी दियो। कुआ पर ले गया, उड़े 2-1 बीघा जमीन खाली राख राखी, मायरो फेर राख्यो, चारों तरफ बड़ो बड़ो बाजरो, कुआ पर रहे भाई, चारों तरफ खूब बड़ो बड़ो लंबो लंबो बाजरो और बीच में 2-1 बीघा जमीन हो, दो तीन तो डांगर बंध रहा, कई दरख्तां की छाया, उठे बटेऊ ने बैठा दियो। अब उसकी बणन लागी सेवा, कदे कॉफी बन के आ जा, कदे और कुछ आ जा, कदे और कुछ आ जा। शाम के सालो न्यू बोला, जी लो, यो कुर्तो काढ़ दो। क्यों? बोला, ले धुआ दे। बोला, के, ना, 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 काढ़ो, मोटर चाल रही है। बटेऊ को कुर्तो कढ़वा दियो, खाट पर बैठा दियो। सांझी बोले, कुर्तो सूख गो? बोले, पड़ा बहुरे कुण देखे है, बैठा रोन के। कदे पकौड़ा बन के आ जा, कदे कोफ्ता आ जा, और बटेऊ मुंह फिरण देना, अच्छी सेवा में कोई कसर कोनी छोड़ राखी। वो कुर्तो प्रेस कर लिया होता नहीं, साला प्रेस करेगी, इतना बैठा रहो, कुण देखे है, उन्हें बैठा राखे हो ना। कन्ने एक भैंस बंध री, दो तीन काटड़ी कुटड़ी बंध री, गा बंध री, वो भैंस कन्ने सी बैठा राखे। चौथे दिन बाद न्यू बोले, जी, मैं तो सूत बंधेड़ा छोड़ के आया सूं, कोई मन्ने के काम बुलाया था कि रोटी खाता हो तो चलो उरे करियो आके ना। वो के काम सै बताओ मन्ने, मेरे लायक के काम सै? न्यू बोले, बेटा, आज तड़के सांझी चले जाइए, तो आज आ तो, क्यों, के बात है? बोले, भैंस को पाडो मर रह्यो है बेटा, या बाघ घणो करे सै, तो कुर्तो काढ़ दिखे जो ना, तो पाडो उरे ही बंध रह्यो सै। बटेऊ तो और भी घणा ही सै, पर आ लायक तो ही तो। याद आ जाएगी। हाँ, बात बोले, कुर्तो कढ़वा राख्यो इधर। तू कालो आदमी नुहाया पाछे इसो लागे, जणे बैंगन धो के धर राखे। सावन का महीना था, पहली बरसात हुई, दादर, मोर, पपैये, इनकी दूर दूर तक आवाज सुनाई देती है। उस समय शरीर के अंदर एक अलग से उमंग पैदा होती है, जो पहली बरसात होती है, चौमासे का जो महीना होता है। ये उनके लिए मैंने बनाया, इसलिए आपने बता दिया, आ जा उसी तो। दोनों के मिल में बात होती है। जो सावन का महीना आया, ड्योढ़ी के ऊपर जनानी, ड्योढ़ी के ऊपर गुलाब सिंह, मर्दानी ड्योढ़ी के ऊपर अजीत सिंह, दोनों ही आदेशानुसार दोनों रोजाना ड्यूटी करा करते हैं। राजबाला कहने लगी, जो पपैया बोले रात को, बोले, रात में पपैयो कहाँ बोले, दिन में बोल्या करे। पिया रुत सामण की आई, पिया रुत सामण की आई, सड़ी काली घटा गगन में, बोला दिन सोले आवेंगे, कुछ राख समाई मन में। सामण की आई, सामण की आई, दिन काली घटा गगन में, दिन सोले आवेंगे, कुछ राख समाई। भाई मन में। या सावन की आई, या सावन की आई, घड़ी काली घटा गगन में। ओ दिन सोळे आवेंगे, कुछ रात समाई मन में। न्यू बोली, ना इस राम किसी का रूठे, मेरे चाल भतेरी उठे। ना राम किसी का उठे, मेरे चाल वतन में उठे। बोला लाचारी में सिर कूटे, जिनकी किस्मत फूटे। लाचारी में सिर कूटे, कोई जिसकी किस्मत फूटे। समक रात ऊपर बया दुनिया आनंद लूटे। समक रात ऊपर बया दुनिया आनंद लूटे। बोले कद मर के यो पंडा छूटे रे, कद जाके पंडा छूटे। यो फंस रहा पैर बिघन में, दिन सोळे आवेंगे, रात समाई मन में। सावन की आई, ये सावन की आई, घड़ी काली घटा गगन में, दिन सोळे आवेंगे, रात समाई मन में। क्या बोली? रहा बाग सूख बिन माली, माली भी खड़ा रुखाली। रहा बाग सूख बिन माली, माली भी खड़ा रुखाली। म्हारी सब तै बिपत निराली रे, मरूं भूखा सज री थाली। म्हारी सब तै बिपत निराली रे, मरूं भूखा सज री थाली। बंद पड़ा था, बंद पड़ा था। बंद पड़ा सै ताला, जिसकै धरी सामने ताली। बंद पड़ा है ताला, जिसकै धरी सामने ताली। खड़ा खेत खड़ा सुहाली, क्यूकर लदपद हो जाए में। दिन सोळे आवेंगे, रात समाई मन में। सावन की आई, सावन की आई, घड़ी काली घटा गगन में। ओ दिन सोळे आवेंगे, रात समाई मन में। दोनों के मेल में बात है ना। राणी महल में सो रही थी और उस समय वो जागे थी। न्यू बोली, मर लूंगी बिना मीत में, भूली रंग रास गीत में। मर लूंगी बिना मीत में, भूली रंग रास गीत में। मन्नै दिखै फर्क नीत में। मन्नै दिखै फर्क नीत में, जा इज्जत बिगड़ सीत में। जा इज्जत बिगड़ सीत में रे, मन्नै दिखै फर्क नीत में। जा इज्जत बिगड़ सीत में। मेरी भारी जवानी डूबी जा, कद देखूं प्यार प्रीत में। मेरी भारी जवानी बीती जा, कद देखूं प्यार प्रीत में। गुलाब सिंह, ओ सै कान भीत में, ये ढैया मिलाण है। ओ सै कान भीत में रे, कोई चुगली खा जा छन में। छोरे आवेंगे, रात समाई मन में। या रुत सावन की आई, या रुत सावन की आई, घड़ी काली घटा गगन में। दिन सोळे आवेंगे, रात समाई मन में। न्यू बोला, मन्नै जिस बात का डर लागे था, वा अगाड़ी आगी के लुगाई की जात सै, बेरा ना कद बावड़ के बैठ जा। दीवारों में कान होते हैं गुलाब सिंह, राजबाला ना बणे गुलाब सिंह, रह जा थोड़े दिन के लिए। हो सैं कान भीत में, दीवारों में भी कान होते हैं। जा मुश्किल रैन बिताई, बोली दिल में नहीं समाई। मुश्किल रैन बिताई, मेरे दांत दांत समाई। मैं करता नहीं बुराई रे, आखिर या जात लुगाई। नहीं बुराई, आखिर जात सदा की लुगाई। मंद सुगंध के, मंद सुगंध के झोंके आवे, बाल चले पुरवाई। ये मंद सुगंध के झोंके आवे, बाल चले पुरवाई। तू ना सुनी कविताई रे, दिन रात करे कविताई, यो लाग्या प्यारे नाम कथन में। झोले आवेंगे, राख सफाई मन में। राम की आई, पिया रुक्सामण की आई, घड़ी घटा गगन में। दिन सोहळे आवेंगे, कुछ राख सफाई मन में। दिन सोहळे आवेंगे, कुछ समाई राख मन। जिस बात का डर था कि लुगाई की जात और पांडिचेरी का मौसम बेरा ना कद बदल के खड़ा हो जा। मन्ने इसे बात का डर लगा था गुलाब सिंह, दीवारों में कान होते हैं, सुबह हो जाती है, दूसरे दिन वो वक्त दोनों तरफ बिजलियां चमकती हैं, नन्ही नन्ही फुहार आवणी शुरू होगी। वो बेगा बेगा समा था, फिर दोबारा उसने वो ही राग शुरू कर दिया। आ लगी? सारी आ गई। न्यू बोले, पिया रुत सामण की आ रही के। घटा गगन में छा रही। रागनी कोनी गया? रागनी कोनी आ? मल्हार है, मल्हार, मल्हार है। हम बस आज कोनी गया? है। आज कोनी गया? घटा गगन में छा रही है। घटा हो गगन में छा रही। पूरे तो है ना लास्ट। घटा हो गगन में छा रही जी, हे जी सामण की अजब बहार, किस बिध डाटूं झाल ने जी। जी सामण की अजब बहार, किस बिध डाटूं झाल ने। न्यू बोली, मोर पपैया मीठा बोलता जी। मोर पपैया मीठा बोलता जी। जिगर मेरे ने छोलता जी। जिगर मेरे ने छोलता जी। जी दादूर की सुनी पुकार, भर तलैया ताल में जी। कोई सामण की अजब बहार, किस बिध डाटूं झाल ने। दादुर मेंढक की पुकार भगवान ने सुनी थी। भरे तलैये ताल ने। भींग भमीरी बोले रैन की जी। भींग भमीरी बोले रैन की जी। भींग भमीरी बोले रैन की जी। सोवे से निंदरा चैन की जी। सोवे से निंदरा चैन की जी। ये जी मैं तो पैर पे, ये जी मैं तो डोडी पे पहरेदारी, कौन जाने मेरे हाल ने। मेरे से तो बड़ जाणी चकवी भी सुखी है। मुझे कैसी कोई ना दुखी जी। मुझे कैसी कोई ना दुखी। चकवी बीसम जो मैं सुखी जी। चकवी बीसम जो मैं सुखी जी। ये भी संगी बाहर बितावे, चार अलग रहन के काबल जी। कोई सावन की अजब बहार, किस बिध काटूं जालिम। चकवी चार पहर तो अपने पति के साथ दिन में समय बितावै सै अपना। मेरे से तो बा भी सुखी है, मैं सारी रात यहाँ बेल्ट में बंधी खड़ी रहूं। बाणी सुन रही जागती जी। बाणी सुन थी जागती। बाणी सुन थी जागती। बाणी सुन थी जागती। कविता भी प्यारी लागती जी। कविता भी प्यारी लागती जी। जी कोई सुध चाहिए पर चार कह दियो प्यारे लाल ने जी। कोई सावन की अजब बहार, किस बिध काटूं जालिम जी। क्या पांच छह कली थी? चार ही हैं। पांच, एक रह गई अभी। एक बार छोड़ दी। चम चम चमके दामनी। हाँ, पांच छह कली ये तो ही बता दी बस। चम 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 चमके दामनी, पीऊ बिन तरसे कामनी। ठंडी चले बयार, फिर फिर बदले चाल ने, न्यू ने। छह कली थी ये। न्यू बोला गुलाब सिंह, मन्नै न्यू सोचा था कि राजबाला जैसी स्याणी, इतनी समझदार नारी भगवान किसी भाग्यशाली को देता है, लाखों करोड़ों में कोई एक पाया करती होगी। आज तेली करके दिखा दी, समझाता है। न्यू बोला, देख, राणी सुणै उनकी बातां नै। न्यू बोला, देख, घणी गई थोड़ी रहगी। कोनी मोर, यही लास्ट। घणी गई थोड़ी रहगी, कुछ गात समाई कर ले। गुलाब सिंह बण साळा बाला, या घूंट सबर की कर ले। घणी गई और थोड़ी रही, ओ गात समाई कर ले। गुलाब साळा बण के गात समाई कर ले। घणी गई और थोड़ी रही, गात समाई कर ले। गुलाब सिंह बण साळा बाला, भर ले। राजबाला ना बणे, गुलाब सिंह रह जा थोड़े दिन के लिए। बावली। एक दिन खातर पैर टूट जा, 100 दिन रह काठ के मां। बात पति बलवान द्रौपदी, दासी रही बरात के मां। बात पति बलवान द्रौपदी, दासी रही बरात के मां। तन्नै देख आत्मा जळे फिरूं मैं, रोऊं पैर हाथ के मां। देख देख मेरी पीसै आत्मा कोल्हू और लाठ के मां। देख देख मेरी जळे आत्मा कोल्हू और लाठ के मां। भगवान का ध्यान लगा। दिन कट जा मौज ठाठ के मां, दिन कट जा मौज ठाठ के मां। तू ध्यान हरि का धर ले, गुलाब सिंह बण साड़ा बाला, घूंट सबर की भर ले। या गिर घूंट सबर की भर ले। गुलाब सिंह बण साड़ा बाला, घूंट सबर की भर ले। समय का फेरा होता है। द्रौपदी के पांच पति जो धरणी नै तोल्या करते, और वा भी दासी बन के रही थी, वहां भी सुख चैन से नहीं रहने दी थी किसी ने। समय बलवान होता है। तेरे सी होशियार नार ना समझी लाख हजारां में, कंधे से कंधा जोड़ा मेरी समझी बात इशारों में। कंधा से कंधा जोड़ा मेरी समझी बात इशारों में। रात अंधेरी सुन लेगा कोई चर्चा गलियारा में, बात समझ के चुपकी हो जा होते कान दीवारों में। बात समझ के चुगली हो जा होते कान दीवारों में। जा इज्जत, इज्जत जा, हो चर्चा हो गलियारों में, म्हारी चर्चा हो गलियारों में। फिर के जीवा के मर रसिक बण साड़ा बाला, घूंट सबर की भर ले। थोड़ी रहगी घात सवाई कर ले। राम सिंह बण रात बना, घूंट सबर की भर ले। मैं न्यू सोचूं था कि लाख हजारों में भी मेरी पत्नी जो है, मेरी राजबाला, इतनी स्याणी लुगाई और कोई नहीं होगी। इतने तो वो काम करके दिखा दिया जो लुगाई करया करें। न्यू जाणे था, पढ़ी लिखी होशियार परी नर घात समाई सै, आपस में मिल काटांगे जो सिर करड़ाई सै। आपस में मिल काटांगे जो सिर करड़ाई सै। मन्नै जुणसी बात का डर लागे था वो दई दिखाई सै। बेरा ना कद बदल बैठ जा जात लुगाई सै। बेरा ना कद बदल बैठ जा जात लुगाई सै। दुनिया कहती आई सै, तिरिया हठ करती आई सै, तिरिया हठ करती आई सै। भाई जुणसा दिल में धर ले, राजबाला बण साड़ा बाला, घूंट सबर की भर ले। बण साड़ा बण के घूंट सबर की भर ले। न्यू सोचा करता, लेकिन तन्नै तो वो काम करके दिखा दिया जिसका डर लागे था मन्नै कि अब कद बदल के बैठ जागी, आखिर लुगाई की जात। कराया कराया, बणाया बणाया काम बिगाड़ दिया तन्नै तो यो। जै सुण लिया किसी नै तो गलियारा में चर्चा होगी, फिर मरूंगा के जीऊंगा, मेरी इज्जत खराब ना करे। हाथ जुड़ा ले गुलाब सिंह। पर होशियारी प्राण प्यारी, बिता दिया एक साल तन्नै, शेर मार के भूप बचा लिया, कायम करी मिसाल तन्नै। शेर मार के भूप बचा लिया, कायम करी मिसाल तन्नै। शेर मार के भूप बचा लिया, कायम करी मिसाल तन्नै। शेर मार के कायम मिसाल कर दी, एक साल बिता दिया और ये बणा बणाया खेल बिगाड़ण की सोच कैसे ली तन्नै? बणा बणाया खेल बिगड़ जा, ये सोच किस ढाल तन्नै। साळे और बणेई आळा, किस बिध भूल्या ख्याल तन्नै। साळे और बणेई आळो, किस बिध भूल्या ख्याल तन्नै। समझावै प्यारे लाल तन्नै। समझावै प्यारे लाल तन्नै। कुछ बदनामी तै डर ना, गुलाब सिंह बण साळा तू बाला, झूठ सबर की भर। जिक्रा हो गलियारा में, फिर इसकी इज्जत खराब हो जा, इज्जत लुट जा, माटी पड़ जा, फिर के जीणे में जीणा होता है दुनिया में। हाथ जुड़ा ले, जब हंस के न्यू बोली, के सोचा तन्नै अपणे आप में? मत घबराइए मेरे पिया, मन्नै प्रण तेरा आजमाया है। मेरे न्यू ध्यान में आई कि देख, इसका प्रण भी तो देखां, किसाक प्रण का पक्का है, किसाक छत्री है, ये भी तो देखूं। मत घबराइए मेरे हो पिया, यो प्रण तेरा अजमाया। पिया मेरा, यो प्रण तेरा अजमाया, तेरा अजमाया। मैं न्यू देखे थी, किसाक छत्रधारी है तू, प्रण का पक्का किसाक है, लेकिन जिसा सुना था उसा ए पाया। बिन नारी के ब्रह्मचारी का। बिन नारी के ब्रह्मचारी का। आपको बताऊं एक बात, ये वैसे नेट के ऊपर है इतिहास, ये अगस्त में तो मैंने बनाया था, 8 दिन का समय जो लगा इसमें, जो इसकी कविता बनाई है, तो ये हमारी बात होती रहा करती। और इसको तैयार करके इनका तो शायद याद भी ना रहे। मैं भी ये जो मासी जी कह रहे थे इस प्रकार, मैंने कभी किताब से नहीं गाया, सब जानते इस बात को। और मासी जी इनको मैंने ये कह रहा कि मैं हर सातवें को आता हूँ, हर महीने आता हूँ यहाँ। ये बता रहा कि सुनाया, दोहा भी नहीं सुनाऊंगा, आप चाहे 200 साल जियोगे तो भी 200 साल में नहीं करूंगा। आज भी मैं ठाला नहीं बैठा, आज भी लाग रहा। जल्दी करे, प्रमाणित कर दिया ना, 12 महीना होगा। हाँ जी, वो हम कहते रहा, नहीं, दशहरा के बैठा रहा है भाई। अब कोई न्यू कह दे कि जी उनको तो और दिन ब्याह बणे तो या बात कहते रहा। समय तो दशहरे का समय चलेगा, सावन का भी तो आगे आओ फिर गिर के। लेकिन ये ना भी कोई आ जा, बहुत बहुत से विद्वान हैं। अरे वो तो ठीक है, पर टाइम तो निकला है। हाँ। आ गया, मैं आ गया ना, आज भी 12 महीना क्यों ना हो गया? जी, राजा भोज का इतिहास चल रहा प्रधान जी मेरा। चारास गांव में प्रोग्राम चल रहा था, और वो मैं ऐसे मौके पर कहता हूँ कि जहाँ महा कंपटीशन होता है, जहाँ जोर की आंट लाई जाए, जब कहा करा ना, तो वो बहुत मुश्किल बड़ा काम है। एक माणस मेरे से बोला, "मासी जी, रावण का बाप को के नाम था?" मनवाल जी के रिश्ता नाता की बात करे था, के बात है, क्यां जागो रावण को बाप? कथा चाली बहुत बढ़िया, सुनो। अब तू ढोल को लेके खड़े होगा, तन्ने ना बेरो जना तन्ने। तू ढोल को लेके न्यू कतरा खड़े होगा, तन्ने सब क्यां को बेरो है? बोला, हाँ, मन्ने सब क्यां को बेरो है। तो वो तू न्यू बता, मादा मुनीम का बाप को के नाम थो? मादो मुनीम कठे को? मको पुहाणिया को, म्हारा नाबासियां पाना में। तो बोले, म्हारूं 12 कोस लागे पुहाणी, तो म्हाने के बेरो, तो मको लंका 4000 कोस लागे, मन्ने के बेरो रावण का बाप। और तेरे ज्यादा दिक्कत है, सुन मेरी बात ध्यान से। रावण के दादा का, रावण की दादी का, रावण के बाप का, रावण की माँ का, उसकी बहू का, और बेटे का, बेटे की बहू का, भाई का, सारे परिवार का गा गा के नहीं बताऊं, न्यू खड़ा हूं। तेरे को बताऊं, 24 अवतार कौन से हुए, गा के बताऊंगा तेरे को। 14 रतन कौन से हैं, गा के बताऊंगा तेरे को। 14 विद्या कौन सी हैं, 16 कला कौन सी हैं, सात पदार्थ कौन से हैं, आठ सिद्धि कौन सी हैं, छह राग कौन से हैं, उनकी 30 रागनी कौन सी, गा गा के सुनो। 16 श्रृंगार कौन से होते हैं नारी के, 16 आवरण कौन से होते हैं, 25 प्रकृति कौन सी हैं। ये थोड़ी मैं न्यू थोड़ी खड़ा कर, डाढ़ी धोळी मेरी धूप से थोड़ी हुई है। ये यूपी तक घूम के आए हैं, सुधीर यूपी तक घूम के आए हैं। जो उनके वंशज हैं, पंडित लक्ष्मी चंद के वंशज, ये यूपी तक के सांगी भजनियां ने छोड़ के फिर मेरे सांवलोद में न्यू गया है वो। पांचवी बार मेरे से मिला है, कोई न्यू थोड़ी आ गया होगा। हाँ, ये पांचवी बार मेरे पास रिकॉर्डिंग। हाँ जी, ये भजन ही गाओ जी, हम जच्चा गाओ होंगे तो मैं पर। इनको जच्चा थोड़ी गा रहे हो, भजन ही गा रहे हो ये। जो होते हैं छत्रधारी, होते हैं छत्रधारी, होते हैं छत्रधारी। मतलब, हाँ, अच्छा। चले, चले। मेरे चले जा। हाँ, राजू। हाँ, कहती आई दुनियादारी। कहती आई दुनियादारी। जो होते हैं छत्रधारी। जो होते हैं छत्रधारी। उनका होता अडिग हिया, जिसा सुना उसा पाया हो। मत घबराइए मेरे को पिया ने, भरण तेरा अजमाया हो। भरण तेरा अजमाया हो। असलियत में तुम छत्रधारी हो, छत्रधारी कहने के लायक हो आपने। मैंने तेरी परीक्षा करके देखी है, करी मैं परीक्षा आज तुम्हारी। करी मैं परीक्षा आज तुम्हारी, मैं परीक्षा आज तुम्हारी। कहने लगा प्यारे परिचारी। कहने लगा प्यारे परिचारी। जनक दुलारी बने, जनक दुलारी समझ सिया, तू मन में घबराया। मत घबराइए मेरे पिया, तेरा माया। इसमें 80% तो मैं तत्काल सुना रहा हूँ, ठीक है। मैंने आपकी परीक्षा करी थी, घबराने की जरूरत नहीं। जब तक कर्जा ना उतरे, आप सलाह करो तो भी मैं गुलाब सिंह रहूंगा, कभी राजबाला की सलाह ना कर लिए। ये बात रानी सुती सोई और वैसे जागती जागती सुने थी। सुबह अपने पति से, राजा से कहने लगी, महाराज, एक मेरी बात सुन के जाओ आप। क्या? आपने एक ऐसी ताजुब की बात बताऊंगी। न्यू बोली जी, आधी की रात के मेरी आंख खुल गई और मैं जागी थी सोकर। न्यू बोली, मैं जागी थी सोकर, फिर नींद रात न आई ना पिया, जागी थी सोकर, मन्नै नींद रात न आई ना, मैं जागी थी सोकर, नींद रात न आई ना, मैं जागी थी सोकर। मैं जागी थी सोकर, जागी थी सोकर, जागी थी सोकर, मैं जागी थी सोकर, जागी थी सोकर, मन्नै नींद रात न आई ना, मैं जागी थी सोकर। मैं जागी थी सोकर, सोकर पर टक्कर होगी। मैं सो पाई ना, जली आत्मा मैं सो पाई ना, सुन के सकल कहानी। जली आत्मा सो पाई ना, सुन के सकल कहानी। चकवा चकवी की तरियां तड़फे थे दोनों प्राणी। चकवा चकवी की तरियां तड़फे थे दोनों प्राणी। वा न्यू बोली, ढल जागी रो रो के मेरी जवानी। बोली, ढल जागी रो रो के मेरी जवानी। ओ बोले, कुछ धीरज धर, मेरी देख आबरू कानी। मेरी देख आबरू कानी। और थे आपके रे दो नौकर। रे दो नौकर। रे दो नौकर, इनके कर्जा खास कमाई ना, मैं जागी थी सोकर। मेरे कर्जा कमाई ना, मैं जागी थी सोकर। कमाई ना, मैं जागी थी सोकर। मेरी आत्मा में जब से आग लाग रही है महाराज इनकी, जो मैं इनका विलाप सुना है, चकवा चकवी की तरह दोनों ये इस तरह से विलाप कर करके तड़फा थे दोनों। कौन है? बोले, आपके रह रहे दो नौकर जो दो दीवान है, अजीत सिंह और ये गुलाब सिंह, इनकी मैंने पूरी दास्तां सुनी है प्राणनाथ। थी सोकर, मन्नै नींद रात ना आई ना, मैं थी सोकर। वा न्यू बोली, ढल जाएगी न्यू रो रो के मेरी जवानी। वो बोल्या कि मैं धीरज धर, मेरी देख आबरू कानी। और के करे थे? जोड़ बिठावे थे आपस में कितना कर्ज बकाया, ये जोड़ बिठावे थे आपस में कितना कर्ज बकाया। एक लाला का जिक्र करे थे, नहीं समझ में आया। एक लाला का जिक्र करे थे, नहीं समझ में आया। जब तक कर्जा रखा बकाया, जागा परण निभाया। जब तक कर्जा रखा बकाया, जागा परण निभाया। रोज परण मर्यादा का दोनों ने जिक्र चलाया, दोनों ने जिक्र चलाया। ओ वक्त की खा रे सैं ठोकर, खा रे सैं ठोकर, खा रे सैं ठोकर, मेरी गात समाई ना। मैं सोई सोकर, नींद रात ना आई ना, मैं सोई सोकर, नींद रात ना आई ना, मैं सोई सोकर। बिपत की ठोकर खा रहे हैं दोनों प्राणनाथ मेरा कह्या मान के। और एक लाला जी का जिक्र करे थे कि इतना कर्ज बाकी रह गया, इतना और रह गया, इस तरह से कोई बात करे थे। पैज परण मर्यादा का दोनों ने जिक्र चलाया। आप पता करो, एक इनमें मर्द है, एक नारी है। बीर मर्द का जोड़ा है ये, ना जीजा ना साला। बीर मर्द का जोड़ा है ये, ना जीजा ना साला। अजीत सिंह है पति गुलाब का, नाम सही है बाला। अजीत सिंह है पति गुलाब का, है बाला। लाचारी में करे नौकरी, देख्या ब्यूत निराला। लाचारी में करी नौकरी, देख्या ब्यूत निराला। पास बुला के बिपत मिटावे, खुला कर्म का ताला इनका, खुला कर्म का ताला। जो दयावान होकर, जो दयावान होकर, तो दयावान होकर रह कर जा शेष, पाई ना मैं जागी सोकर। मन नींद रात में आई ना मैं जागी थी सोकर। जागी थी सोकर, मैं जागी थी सोकर, मैं जागी थी सोकर। मन नींद रात में आई ना मैं जागी थी सोकर। रह कर जा शेष एक पाई ना, इनकी पाई पाई उतारो प्राणनाथ, आप मेरा कहना मान के। और अपने तो अन धन के भंडार भरे, कोई कमी भी नहीं, और इन्होंने आपके प्राण भी तो बचाए थे। गुलाब सिंह ने तेरे प्राण भी बचाए थे, याद रखो। टूक टूक के साथ गुड़ कोनी होया करे, बात बात के साथ गुड़ कोनी मिल्या करे। अन धन के भंडार भरे म्हारे बण के दीन दयाल करो। अन धन के भंडार भरे म्हारे बण के दीन दयाल करो। पुत्रों के समान जाण के कायम धर्म मिसाल करो। पुत्रों के समान जाण के कायम धर्म मिसाल करो। हुक्मी चंद ने आज्ञा दी इब कविता प्यारे लाल करो। हुक्मी चंद ने आज्ञा दी अब कविता प्यारे लाल करो। पुत्र समान समझ लो इनने, दिल में ऐसा ख्याल करो। दिल में ऐसा ख्याल करो। कथन में मोती से पोकर, मोती से पोकर, फिर व्यर्थ कविता गाई ना मैं जागी थी सोकर। मन नींद रात में आई ना मैं जागी थी सोकर। मन नींद रात में आई ना मैं जागी थी सोकर। इनमें एक मर्द एक नारी जो आपके दोनों कर रहे थे महाराज, आप इस बात की इतला करके देख लेना। ठीक है महारानी, मैं पता करूंगा यदि ऐसी बात है तो। दरबार में दोनों को बुलवा लिया, गुलाब सिंह और अजीत सिंह, वो दरबार में हाजिर हो भाई। पास में बिठा लिया, न्यू बोला, गुलाब सिंह, राजबाला नै जाणे सै तू? शरमा गया, महाराज मैं तो नहीं जानता। चेहरा देख्या गौर से न्यू भूप करी पहचान। चेहरा देख्या गौर से तो भूप करी पहचान। पिता समान लगता तुम्हारा, मत बोलो झूठ जवान। मैं आपके पिता के समान हूं, झूठ मत बोलना बेटा। ये राजबाला बीच में कौन आ गई थारे? सच सच बताओ, झूठ मत बोलो। आप मेरे पुत्र के समान हो, सच सच बताओ। और न्यू बोला, माचिस भी दो मन्ने। राजा बोले, ठाला तो कद रहा है। हुक्का के जो बांध के छोड़ रखियो, देखो कोई स्टैंड बना लियो। ये जांगिड़ है अशोक कुमार मुरादपुर से, तो वो स्टैंड कम था, स्टैंड हुक्का ही नहीं का बांध लियो, आप कोई भी हुक्को कदरा पी ले। मेरा कार्यक्रम में आड़े का प्रोग्राम था, पूरा सीमेंटेड गलियारा था, पूरा सीमेंटेड गलियारा। और उसमें जो ये साउंड वाला ये लेके आए ना, वो हाथ में पकड़ने वाला ले आया, जिसमें एफएम सिस्टम आवे सै, वो ले आया। तो मेरा तो दोनों हाथ काम करें। तो न्यू बोला, ये तो भाई गलत ले आया, कोई स्टैंड कोनी। बोला, स्टैंड तो कोनी। तो कोई तो न्यू बोला, सिर का बांध के मुंह का आगे न्यू कर दो। कोई बोला, ये गोज में घाल के उरा बांध दे, मैं हमारा फोटो बनाऊंगा तेरी तो आज जचा के ना। खातियों का प्रोग्राम था। खाती, हाँ, खाती नहीं है, ख्याति होता था जात का नाम, ख्याति होता है, ख्यात सही नहीं बात का। एक 12-13 साल का लड़का न्यू बोला, जी, कित बांधे चाहो, कित डाटो चाहो हो ना? बोला, का मुंह का आगे डट जा, बोले, मैं डाट दूंगा। अब आप परसों बताओ, कदरा डाटां बिना स्टैंड के। बड़ो बाल्टी भर के लाया माटी की, रोम जेड़ी वाइन गाड़ दी। और बोला, जेड़ी का बांध के मुंह कर दो। 12-13 साल का लड़का था। उसी तरह अशोक के पास स्टैंड को तो नहीं, हमारा नए का बांधा खड़े हो, जरूर का टाल कर देंगे। दोनों काम आपकी घोंट भी साथ मार ले है। आज यो खूंट दियो, आज यो खूंट दियो ना आज। आज यो खूंट दियो ना, के करां? हाँ। अपनी दर्द भरी दास्तां। पूरी दर्द भरी दास्तां थी। अजीत सिंह राजा के सामने बताई कि 20,000 रुपये कर्जा लिया था मैंने एक सेठ के पास, और उसने मर्यादा दी थी, हमारा बहन भाई का नाता रहेगा जब तक सेठ का कर्जा पूरा नहीं दे। लगभग इतना समय हो गया होगा, इतना ब्याज, उस जमाने पौने का ब्याज होता था। राजा ने हिसाब लगा करके वो रकम उनके, बोले, "जी, हमने कुछ जोड़ भी तो राखी हमारी तनख्वाह भी तो।" बोले, "ये आप ले जाओ, अंदाजा करके, ये करीब 2 साल का समय बीते आपकी शादी को, 2 साल में इतना तो ब्याज होगा लगभग, और ये 20,000 रुपया अलग से ले जा, बच जा तो वापस लाके दे दिए, कमी रह जा तो न्यू कह दिए लाला जी से कि महाराज, आप जगत सिंह, आप वो उदय सिंह आपके पास ये बाकी जो रकम बची, ये आपके पास भिजवा देंगे। जा, पहले उसका कर्जा दे के आ, ड्यूटी ने छोड़ और बीड़ी ने भगा।" रकम लेकर के अजीत सिंह जाता है कि चाचा जी प्रणाम। बोले, "प्रणाम अजीत, आओ बेटा, वैसे तो ठीक हो?" बोला, "जी दया दुआ।" हैं? हाँ। न्यू बोला, पहले पहले मूल रकम गिण ले और फेर जोड़ लिए ब्याज। बही खोल के मिति देख ले, आके जमा करी आज। बही खोल के रकम देख ले, आके जमा कर आज। पहले मूल रकम गिण ले अपनी, ये तो 20,000 रुपये नकद हैं जो आपने दिए थे, और अब बही खोल के वो मिति, वो तारीख देख ले जिस दिन से लिखा था, उसका कितना ब्याज होता है वो और जोड़ ले। के भला करे भगवान आपने, पाली प्रीत पुराणी जी। भला करे भगवान आपने, पाली प्रीत पुराणी जी। अरे भगवान आपने पाली प्रीत पुराणी जी। सदा समय इक सार नहीं हो, समय आवणी जाणी जी। सदा समय इक सार नहीं हो, समय आवणी जाणी जी। समय समय बलवान होता है। आपने उस समय हमारी जो मदद करी, दुनिया के मां घूम लिया, कोई नहीं हकीकी आज मेरा, कोई नहीं हकीकी आज। बूढ़े बडेरे बताया करें सैं के लेखा पाई पाई का, बख्शीश चाहे सौ सौ की भी हो। हिसाब खरा होना चाहिए, चाहे बेटे और बाप का हो। हिसाब खरा होना चाहिए, चाहे बेटे और बाप का हो। खरा होना चाहिए, चाहे बेटे और बाप का हो। ये चौथी आगे तो, भूल चूक लेणी देणी में कोन्या काम पाप का हो। भूल चूक लेणी देणी में कोन्या काम पाप का हो। गुण भूलूं ना आपका हो, ना गुण भूलूं ना आपका हो। याद हो। चल रखी यार की लाज, भाई देख के आप जमा करे, आप जमा करे, आप बोल के आप देख के आप जमा करे। लेखा पाई पाई का हो, बख्शीश चाहे सौ सौ की हो। ये तो 20,000 रुपये हैं ब्याज, और बताओ, मैं तो अंदाजा करके लेके आया हूं, मैं लाया कर अंदाज। ये भूल रहा है कि ताजा तो बनाई थी, ताजा वो कर ली, काका फिर भी तू दूसरी तरह है। सुण लाला नै खोली भर ली जद छाती कै लाया हो। सुण लाला नै खोली भर ली जद छाती कै लाया हो। बेटा, इस जन्म में किसी का कर्जा ले लिया, वो अगले जन्म में उतारना पड़ता है। मैं ये तो नहीं बता सकता कि मेरे यार अनार का मेरे पर कितना कर्जा था बकाया, वो उसके साथ में चला गया, लेकिन इनमें से मैं 1 रुपया भी नहीं लूंगा। सुण लाला नै खोली भर ली वो जद छाती कै लाया हो। सुण लाला नै खोली भर ली जद छाती कै लाया हो। आंख जमा हो गया बेटा, मन्नै ना चाहिए धन माया हो। आंख जमा हो गया बेटा, मन्नै ना चाहिए धन माया हो। ताजा छंद बनाया हो जब बजे सुरीले साज सभा में, बजे सुरीले साज। वही देख के आंख देख ले, आंख जमा करे आज। बोल के आंख देख ले, आंख जमा करे आज। मैं अंदाज करके लाया हूं, बाकी बचे तो महाराजा ने कहा है कि मैं भिजवा दूंगा। बोला, बेटा, इनमें से 1 रुपया भी नहीं रखूं, ये अपने पैसे वापिस ले जाओ। कह दिए महाराज ने, ये आंख तेरे सामने जमा कर दिया है। बहुत कही अजीत ने, बोला, अब तो भगवान ने हमारी सुनाई कर राखी, ले लो सेठ जी, आपने हमारी लाज इज्जत बचाई। बोले, ले जाओ, जो कह दिया सो कह दिया। राजा के जाके वापिस सुपुर्द दे लो, महाराज, लाला जी ने तो मना कर दिया। नहीं, बोले, भाई, मैं ये रकम नहीं लूंगा कि मेरे पिताजी का लाला के ऊपर कोई कर्जा बताया थोड़ा बहुत। इस प्रकार के मर्यादा पुरुष देश में होते थे ना, उनकी कौन चर्चा करे था। 20,000 रुपये ले लिए थे, शादी हो गई थी, वो चिड़ावा प्लाट ले लिया था अपना, लाला के गैल गैल जाता। ये संस्कृति की चीज थी। और संस्कृति की चीज को, जैसे भाई सचिन का मेरा थोड़ा बहुत जिक्र चल है, आप वापस में आए, और हम दिल्ली के नजदीक होकर थोड़ा मॉडर्न में चले गए, ये समझ के, ये मालूम नहीं कि हमने संस्कृति को तो ठुकरा दिया है, उसके साथ खिलवाड़ कर दिया हमने, लेकिन अपने आप को मॉडर्न मान लिया। पिछली बार सुधीर मेरे पास आया, प्रधान जी, अरे जाटां का अमेरिका की लागे, उनका चणा तुलवाया 50 किलो, जाते समय चणा लेके गया था 50 किलो, उसकी फोटो उतार के ले गया। मतलब, के करोगे भाई, ये फिल्म में काम करेगी हमारी काकी? बोला, जी दिखाऊंगा, हमारे इलाके में जाके कोई घाघरा चाल कानी लुगाई भी जी वहीं पर। ये बात थी। तो ये इन चीजों से जो प्रचारी होते थे, वो प्रचारी अपनी सभा को संस्कार दिया करते थे, संस्कारवान होते थे खुद। और फिर माँ बाप अपने बच्चों को संस्कार दिया करते। अब सारा काम उल्टा हो रहा है। बालक किसे बोलो, बालक भीतर खेलैं सैं ना, बालक बाहर खेल्या करते, भाई टाबर बाहर खेलण जा रहा है, बालक भीतर खेलैं सैं। पहले खाणा हम अपने घर में करया करते, जंगल बाहर नै जाके आया करते, खाणा बाहर नै खा के और जंगल घर जाए। एक थोड़ी बताऊं, इतने उल्टे काम, प्रचारियों ने प्रचार करना छोड़ दिया। जैसे मासी जी बता, तो मैं भी किताब से नहीं गाता हूँ कभी, किताब से हमने भी कभी नहीं गाया। इसमें भी 70% मैंने तत्काल बना बना के लगाई। आपने तो मालूम है कि नेट के ऊपर ये प्रचार जी, आप देखियो नेट के ऊपर ये कार्यक्रम पूरा पर सब साजिंदों के साथ में। तो वहां पर राजा ने अपनी सेना सजा करके पहले तो शांति दूत भेजा कि अनार सिंह का लड़का अजीत सिंह है, इसकी राजधानी को या तो आप संधि मान करके छोड़ के जाते हो तो बहुत खुशी की बात है, और ना फिर युद्ध की तैयारी करो। राजा सेना को अपनी को और सामान कपड़ों को छोड़ के वहां से और चला गया। भाई ठीक है, इसका कोई उत्तराधिकारी ना था, जब तक मेरा शासन था यहाँ, मैं तो अपनी सत्ता वहां कर लूंगा, युद्ध की फुर्सत मेरी भी कोनी। वहां पर अजीत सिंह को वहां का राजा बनाया जाता है। इन कहानियों के अंदर ये चीजें पाई जाती हैं। ये कोई दो बात कितने तो बता दी, पांच कितने तो बता दी। गिरवर सिंह दो भजन सीख, भजनी होगी दुनिया सारी, ढोलक पेटी चिमटा ठा लिया, खड़े मारते किलकारी। अब कोई माता की भेंट या उपदेश की जो चीज है, और मासी जी से सुनेंगे, मेरे को पता नहीं था भाई, ये जो गाने वाले हैं, मैं सब गाने वालों की कदर सम्मान करता हूँ, इज्जत करता हूँ सबकी। तो आओ मासी जी, कोई आप धार्मिक को जो चीज एक दो आप भी सुनाओ, आ जाओ। हाँ जी, तम चाहे दताली पर गा लो, हम घर मंगवा के जांगा, पर हमें सुना दो। जिस चीज पर सुनाओ, उस पर सुनाओ। हाँ।